फ्रेंड्स आमार चैनेले सबाइके स्वागत। आमी आजके आपनादेर बानिये देखाबो गोविंदभोग चाल दिए कि करे निरामिष मोचार घंट तैरी करते हय। एर जोन्नो लागछे आलू, दुटो मीडियम साइजेर आलू आमी एकटू बड़ो करे केटे रेखेछि। एखाने सेদ্ধ करा मोचा रेखेछि, प्राय सेদ্ধ करार पर आमी 3 काप मतन एखाने मोचा निये रेखेछि। एकटू नुन दिए मोचाटाके भालो करे सेদ্ধ करे नियेछि। तो तार आगे आमी देखिएछि मोचा कि करे काटते हय बा सेদ্ধ करते हय। एबारे कड़ार मध्य आमी 1/4 काप मतन गोविंदभोग चाल एकटू शुकनो खोलाय भालो करे भेजे नेब। जखन चालटा फुले उठबे सादा हये जाबे एटा नामिये आमी भालो करे धुए राखबो। एबारे कड़ार मध्य दिए दिচ্ছি সরষের तेल। এই রান্নাটা হয় সরষের তেল নইলে ঘি দিয়ে করবেন তাহলে খুব ভালো হয়। এই আলুগুলো তেলটা গরম করে নুন হলুদ দিয়ে লাল লাল করে ভেজে তুলে রাখতে হবে। এইবারে আমি এই আলুগুলো ভাজার পর তুলে রাখছি। आलूगुलोके तुले राखार पर आमी कड़ाईते आरो एकटू तेल ऐड करे एर मध्य गोटा गरम मशला, एकटू शुकनो लंका 3टे मतन, आदा 1 टीस्पून और 3-4टे मतन काँचा लंका चिरे दिए दिएछि। एबारे एर मध्य आमी एकटा मीडियम साइजेर टमेटो दिए दिलाम। टमेटोटा जखन एकटू नरम हये जाबे एर मध्य धुए राखा गोविंदभोग चाल दिए दिচ্ছি। एबारे এই চালটা मशलार संगे एकटू नाड़ाचाड़ा करे नेब। एबारे एर मध्य दिए दिচ্ছি आमी भाजा आलू, परिमाण मतन हलुद दिए दिलाम, 1 टीस्पून मतन भाजा जिरेर गुঁড়ো दिए दिलाम, दिए एकटू भालो करे कषिए एर मध्य दिए दिচ্ছি सेদ্ধ करा मोचा। एर मध्य परिमाण मतन नुन दिए खूब भालो करे मिशिए देब। जेहेतु मोचाटा आमी नुन दिए सेদ্ধ करेছি तो एकटू बुझे नुनटा दिते हबे। एबारे भालो करे मिशिए एकटू जल दिए देब जाते मोचाटा एकटू डुबे थाके, केनना चालटा सेদ্ধ हबे सेई बुझे जलटा दिते हबे। एकटू चापा दिए राखबो। दुटो तेजपाता दिए रेखेছিলাম। तो एबारे भालो करे এই মোচাটাকে মিশিয়ে যখন চালটা সেদ্ধ হয়ে যাবে তারপর 1 टीस्पून मतन চিনি, 1 टीस्पून मतन হোমমেড গরম মশলার গুঁড়ো দিয়ে খুব ভালো করে মিশিয়ে নেব। একদমই শেষে এর মধ্যে ঘি দিচ্ছি আমি 1 टीस्पून मतन, আপনারা আরেকটু বেশি বাড়িয়েও দিতে পারেন। এবারে এই ঘিটা ভালো করে মিশিয়ে নামিয়ে একদম গরম গরম ভাতের সাথে সার্ভ করব। তো নিরামিষ দিনে আমরা ভাবতে থাকি কি রান্না করব, তো কখনো আপনারা এই রেসিপিটা বাড়িতে বানিয়ে দেখতে পারেন। সবাই ভীষণ ভালোবাসবে খেতে। বাড়িতে ট্রাই করুন, আমাকে জানান কীরকম লাগলো। যদি রেসিপিটি ভালো লেগে থাকে একটা লাইক করবেন, শেয়ার করবেন, আর আমার চ্যানেলটিকে যারা সাবস্ক্রাইব করেনি এখনো অবধি অবশ্যই করে রাখবেন আরও নতুন নতুন রেসিপি পাওয়ার জন্য। ভালো খান, সুস্থ থাকুন।